अस्सलाम वालेकुम टीवी बल्ला मोंगेंदवान फरातक मरहबा दर्नवा अरमती बेफना हमें वागुतों गेनेसम मेगेंदनी रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ु आतोल्तक मे फट्टवा फादा तुरुफुलुगा राज्यगे हम देखुनुगे हतरु आतोलक मे कुरा फादा तुरुफुलुगे तेरेंगे मणिक फाणो ता आतोल मे वडांडवा हवण रशुं रईस मरहबा देन्नेवुम अदे मे रईसुल जमहूरिया मे दातुरुफुल कुरा मेगेंदवनी ता वे मंडुवा मे दातुरुगा रईस मे आतोलगे हम मी हुंदिरुडे हुरिहा रशका यार कुरा वारशके रईतुना बदल कुरेम वणी हम जेफा रईसुल जमहूरिया दातुरुकुरे विलोंज कोळु मिहार मे वणी हम मेरा शक्यार कोफ कुडा वक्त कोळगे तेरेगा ए मणिक फाण रशा फैबा वडांड वाणे रईस के मे दातुरुफुलकी हम तुंडईतुना बदल कुरे मटका ए मणिक फाण कुरा मुंगेंदवा दातुरुफुले कम फाह कोलंग वे मंड बलादायरुगा रईस मरहबा देने वो मटका हम मेरशुगे बंदर सरहद जीनत तेरे कोरे वे हम रशुगे वर गिनाद दे गिराईतुं रईस मरहबा देने वो मा बंदर सरहतंग एस तिविकं फाहग कोला रईस के मेदातुर पलालायर गमनिक फान के मेदातुर पुलगे तेरेंग रशुगे रईतुन्ना बदल कुरमगे इतुरंग हम वर मुहिम दे मशरूगे मसके फिट्टेवं कुरिया दाने गुतुं ए मशरूवेगे मिदनी मी आतोड़ा खासको हम कुरिया गेंदेवे मसक्कतक मी आतोड़गा राज्य ट्रांसपोर्ट लिंक आरटीएल गे खिदमत फिशमट्टका हम ए हिदमे इफ्ताह कोद्देवुं रईसुल जमहूरिया हिदमे इफ्ताह कोद्देवा नल्में कुडा उक्तुकलगे तेरे रस्मियात केनेसेना रईसुल जमहूरिया मी हारुमि वणी ता वेमंडुवा फैबा वडानवा फरईसा मिरशुं मरहबा दन्नवणी रशुगे काउंसिल गे फरातुं गितुरा काउंसिल गे मेंबरुना हिनुगे तरगिया मसके कुरा कमिटी गे तुरा रशुगा मी हिंगा सरुकारुगे एकी मुअस्ससातकुगे इस्सरिंगे बायर वडानवा मी गितुरा रशुगे हम एकी हुमुरु फुरागे हम गिना अददे गे रईतुं तुत्तु कुदिन विस मी गुतंग हिमने गुता रईसा मरहबा देने मटका हम बंदर सरहद्दं हैस्तिबिकं फा कोलम मेरा शबालालायरुगा मेरा शकी हाथोलगे वेरिकं कुरार शबुमायकी अदे हम मेरा शकी मिया तोलगा जुमलकों हम आबाद बोडु रशकं फाह कोलंग अतोलगे आबादी सादस्ते के वुरे इतुरु अदि रशुका दिरियुले आबादी बलालायरुगे रशुके हम मी रशुका रजिस्ट्री वेफा फरातोगे बोडु आबादी दिरुल मम विस्मी दणी मी हुंगे आमिल रशुका वेमंडुगा गैगंडका आबादी सादस्ते के अंगरायरु तेरस्ते के वुरे गिना रशुके हम रईतुं दिरुल मम दणी हम मी रशुगा बीमो के गौतम बलालायरुगवेस वेमंडो की बोडु रशे मिरशकी 40 हेक्टर के रशे अद मिरशके रईतुं आमदनी होद मटका मैंग गोते गमे कुरमुंगेंदा मसकेत्ता किनोता आमदनी होदा वसेत्ता की सरकार के एक वजीफा तका अदि एक इतुर ओळि मियातोळ बलालायरुस हम फाह कोल्लंग मियातोळ की मस्सेरि रशे वे मंडुगवेस हम मस्सेरि कमगे तफात एक वे फारितं ए बकुरिय गिंते अदि हम दंडवेरि कम मिरशका आमदनी सरका सकतेकं फा मेरा हम वेरिकं कुराश वो मायकी ग तरक्की गे वरगिना कंदता करशुगे रईतुं उम्मीद कुरा वारश काउंसिलुं फाह कुरा निवगुतु एमे रईतुं मी देखेनी रशुगे बीमुगे जा बोडुवे अदि हम बोहिया वहिकमा मेगितुर रशुगा इक्तिसादी एक कंदता कुरिया गेंदेवे ने फुर्सत्ता मिरशुगे बिमा हम बिंग हिक्की बिंग इतुरु कुरे विकुरिया गेंदेवो अदि मीग इतुर रशुगे मगुता जमाने फेंबर तरगी कुरे विगेंदियुमा वेमंडुआ किमिदु कोजे कंगुलाल की मशरूआ रशुगे हॉस्पिटल गे खिदमत इतुर हरदना विगेंदियुम गे इतुर मिरशुगे हम स्कूल गा जागा इतुरु कोंग अदि स्कूल में बेणुवा वसीलत कायम कोदन मकीविस रशा मुहिम मशरूत के गे गुतका रशुगे काउंसिल फाहग कुरे मेरा शकी मी अतोलगे रत्तक बलादायर गो समा स्कूल दारिवरुं एम्मे गी स्कूल गा हम हतरस कुरे गिना दारिवरुं अन्ननी तालीम हासिल कुरमहकमो मेरा शुगे स्कूल हम तरगी वेगेंदी उमकी रशुगे रईतुना हम स्कूल रुमस हम वरबेनो फतिबिका मेकम फाकोला रईसा देन्ने वो मट्टका रशुगे वरगिना आदतिके रईतुं हम बंदरु सरहद्दं निवणी आस्व मरहबा देन्ने म फौदे मिरशुगा होन्न मिरशुगा आरटीएल गे खिदमत मिरशुनो मी अतोलुगा हम ट्रांसपोर्ट लिंक के दशुं आरटीएल गे खिदमत फिशुं मी निज़ाम की हाई स्पीड फेरी निज़ाम को राज्य टका सरकारों में फशाफवा हम शुरू गे मी अतोला मी खास कुरेवे बे
එගතුන් මේ හිදුව මේ අතුල්ග ෆිෂ් මට්ටක හම මේ කුරිය ගෙන්දනි රාජ්‍යගේ එහෙන් අතුල්තකේ එගොතා මෝඩිව්ස් ට්‍රාන්ස්පෝර්ට් ඇන්ඩ් කොන්ට්‍රැක්ටිං කම්පැනි MTCC හවල්කොගෙන් MTCC ගේ ෆරාතෝ මේ හිදුම ෆිෂ් මට්ටක හමර ඉස්සා මර්හබා දෙන්නම්මුගේ මේ හරකාත ෆහුගා RTL ಗೆ ಹಿದ್ಮ ಫಿಶ್ ಮಟ್ಟಕ ಖಾಸ ರಸ್ಮಿಯಾತೆ ಗೊಂಡಾನೆ ರಸ್ಮಿಯಾತೆ ಸರ್ಮೆಂ ಹಮಾತಿ ಬೇಫ್ನಾ ಹಮೆ ವಗುತುಂ ಗೆನಸ್ತೇನ ಹಿದ್ಮ ರಶು ಮೆ ಅತೊಳಗ ಮಟ್ಟಕ ಮಿ ವಗುತು ಹಮ ದೇ ಲಾಂಚ್ ವನಿ ಗೆನಸದಿ MTCC ಮಾಲೂಮಾತೆ ವಗುತು ಗತಿನ್ ರೂಟಕ ಲಾಂಚ್ ಗೆ ಮತ RTL ಫೆರಿ ಗೆ ಹಿದ್ಮ ಮಿ ವಗುತು ರಶದ್ ದೇವಿ ಗೆಂತಾನದಿ ಕುರಿ ಮಗುಗ ಹಮ ಮಿ ಹಿದ್ಮ ಇತುರ ಫುಳಾ ಕುರು ಮಟ್ಟಕ ಇತುರು ಉಳಂತಗ್ ಗೆನೆವಿ ಹಮ ಮಿ ಹಿದ್ಮ ಇತುರ ಲುಯಿಫಸೆ ಕುರಿವಿ ಗೆಂತಾನಿಕಂ MTCC ವೆಸ್ ಫಾಹ ಕುರ ಎಫ್ಔ ಕೊಣ್ಣಾಣಿ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯ ವೇಮಂಡೂಗೆ ಕೌನ್ಸಿಲ್ಲ ಅದೇ ಹಮ ಅಂಗೆನುಗೆ ತರಕಿಯ ಮಸಕೆ ಕುರ ಕಮಿಟಿಯ ಪತ್ತ ಕುರೆವು ರೈಸ್ ವೇಮಂಡು ಕುರೆವು ಒಣ್ಣಾಣಿ ಮಿರೆ ಎಕಾ ಇಸ್ಕಟಿಸ್ಸು ಮಿನಿಟುಗ ಅದಿ ಮಾದಮ ಹೆಂದುನು ಮಿರ ಮಂಡೂಗ ಅಲಂಗ್ ಇಮಾರ ಫುಲುಹುಂಗೆ ಮರುಕಸ್ಗೆ ಪಿಂಕಾಯಲುಂ ವೆಸ್ ಕುರಿಯ ತಾನೆ ರೈಸ್ ಕಮಿ ದತುರ್ ಫುಳಕಿ ರೈತುಂಗಾತ ವಡ ರೈತುಂಗೆ ಹಾಲತು ಬೆಲ್ಲೆ ಮಟ್ಟಕ ಎಮಣಿಕ್ ಫಾಣ ಕುರಿಯ ಗೆಂದವ ದತುರ್ ಫುಳೆಂ ಎಗತುಂ ಹಮ ರೈಸ್ ಕಮಿ ದತುರ್ ಫುಳ್ಗೆ ತೆರೆಂ ಮನೆರೆಂ ಬೇಣುಂ ಫಾಣ ಕುರಿ ಹಮೆಂ ಹಾಸಿಲ್ ಆಕಂ ರೈಸ್ ಜುಮ್ಹೂರಿಯ ವಿಸದ ಹಮ ಮೆ ದತುರ್ಗ ಅರ್ಮೆ ಹಮ ವಾಹಕದ ಕಲ ವಜೀರ್ ವರಪುಡ ಫಾಹ ಕುರಮು ವ ರಶುಗೆ ಮಶ್ರೂತ ಫರುಮಾ ಕುರೆವಿ ಮಸಕೆತ ಕುರಿಯ ತೆವಿಗೆಂ ದಾಯರುಗ ರೈತುಂಗೆ ಖಿಯಾಲ ಮಶರಾಯ ಮಸಕೆತ್ತ ಫೆಶುಮುಂ ಇಕಂಕಮ ಬದಲ್ಗೆನ ಜಹುಮಾಣುವತಾದಿ ಎಗಸಾಬುಂ ಸರುಕಾರ ಮಿಕುರಿಮತಿ ವಾಹಮ ಮಾಲೆಯಕಿಗೆ ಗೊಂಜೆಹುಂ ತಕುಂವೆಸ್ ಸಲಾಮೆರ ರೈತುಂ ಬೇಣುವಾ ಗೊತ ಮಶ್ರೂತ ಗೆಂದಿವ ಮಗು ಫಹಿವಾಕಂ ವಜೀರುಂಗೆ ವಾಹಕೆಗೆ ಸಮ ಫಾಹಗ ಕುರವ ರೈಸ್ ಕೆಮಿ ದತುರು ಫುಳುಕ ಎಮನಿಕ್ ಫಾಣೋ ಹತರು ಅತೊಳಕ ವಡನವಾ ಎಗುತುಂ මිහාතනං ඇයරුග වාව අතොළුගේ ෆස් රශකා අධිහම ඒක ඉතුර ෆාෆ අතොළුගේ ෆස් රශක ඉතුරුන් රයිස ජම්හූරියා එමෙ ෆහුන් මේ මුල අතොළුගේ ආර් රශකා අධි මිහාරු රයිස් මේ දතුරුක වැඩයනවා එමෙ ෆහු අතොළු තා අතොළුගේ රත්තක වැඩයන් කුරිය මේ අතොළන් හම මුහිමු මශ්රුවේගේ ගොතුක ರೈಸ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಯೋಲಾನ್ ಕುರವಾಫಾ ಎಮೆ ಮುಹಿಮ ಮಶ್ವೆ ಗುತ್ ಕಮ್ಯುನಿಟಿ ಹಮ ಮಿಯ ದುಮಿ ಫಿಶ್ ಗೆಂದಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಅಥವಾ ವೆಲ್ಫುಶಿಗೆ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತರಗಿ ಕುರುಮಟ್ಟ ಕಾಮೆ ಫಿಶ್ ಗೆಂದಿಯ ಮಶ್ರು ಮಿಯ ಏಕು ಎಕೀಗ ಹಮ ರಶುಗೆ ತರಗಿಯ ಮುಹಿಮು ಗಿನ ಕಂತತಕ್ಕೆ ಫುರಿ ಹಮ ವೆಗೆಂ ಅಧಿಹಾಸಕತೆಕ ಹಮೆ ಕಣಿ ರಶನೋ ಮಿಯ ತೊಳ ಬಲಾವರ್ಗ ರಶವೆಸ್ ಇಕ್ತಿಸಾದಿ ಗಿನ ಕುರಿಯರುನ್ ತಕೆ ಅಣ್ಣಾಣಿಕ ವಣಿ ಫಾಹಕ ಕುರವಾಫಾ අදනුවෙන් තිබෙෆුනා මෙ වගුතුන් ගෙනස්සමොන් මේ ගෙන්දනි රයිසල් ජුම්හූරියා මතාතුල මිකුරම් ගෙන්දවා දතුරු ෆුලුගේ තෙරින් එමනික් ෆාන් මේ වඩනවා හවන තාවේමණ්ඩුව වැඩගතුන් රයිස මිරෂුන් වරන් හූණු මර්හබායි මිතනි කියම රෂ්ගේ වර ගින අදදෙක්ගේ රයිතුන් හම හැස් තිබිකන් ෆාහග කොල්ලෙවේ රයිස් කෙමි දතුරු ෆුලුග හම එකේකි ವಜೀರುನ್ನ ಆದಿ ಸರ್ಕಾರಗೆ ಇಸ್ ಫರಾತಂ ಹೆಬ ಬ್ಯಾರಿ ವಡನವ ಅಂಡ ಕೀಗ ಇಸ್ಲಾಮಿಕ್ ಅಂತ ಕಬೆ ವಜೀರ್ ಸುನ್ನಮ ಕೀಗ ವಜೀರ್ ಕೆನೆ ತೋ ರೈಸ್ ಕೆ ಮಿ ದತುರ್ ಫುಳ ದೆ ತೆರೆಗ ದೆಕ್ ವಡನವನಿ ರೈತುಂಗೆ ಗಾತ ಗೊಸ್ ರೈತುಂಗೆ ಹಾಲತು ಬಲ್ಲವ ಮಿ ಮಸಕೆತ ರಾವ ಹಿಂಗು ಮಮ್ಮಿ ಕುರವ ಮಸಕೆತ ಕದೆ ಕೆನೆ ತೋ ದೆಕ್ ವಡನ ආද බිස්මිල්ලාහිර් රහ්මානිර් රහීම් ආද අගොන් දන්නවානි හකීකතුකස් මේ වර මොහිම්මෝ දතුරු ෆුල රයිස් ෆට්ටවෙන් ඔළුබනේ රාජ්‍ය කොරියා ප්‍රත්තක වඩයන් ಅದ್ದು ಕುರವ ರೈತು ಬೇನುವ ಕಂತತ್ತ ಕೊದ್ದೆವು ಮಟ್ಟಕ ಕುರವ ಮಸಕ್ಕೆ ಪುಳುತ ಗೋಜಂ ಕುರಂಜೆ ಮಸಕ್ಕೆ ಪುಳುತಕ್ಕೆ ಹಗೆಗತು ಗಾತು ರೈತು ಗಾರಿಹು ಬೇನುವ ಕಂತತ್ತ ಸುವಾ ಕುರವ ಬೇಫ್ರಂಗೆ ಹಾಲು ಬಲ್ಲೋ ಅದ ರೈಸು ಜಮೂರಿಯ ಗಾಸಿಯತು ಹಗೆಗತು ಸ್ವರ ಮೊಹಿಮ್ಮು ಮಸಕ್ಕೆ ಪುಳೆ ಕುರವನೆ ದಮ್ಮಿ ದತ್ತುರು ಫುಳುಗ ಹಗೆಗತು ಅಲ್ಗೊಂಡ್ಮೆಂಗೆ ದೆನ್ನ ಇಸ್ಲಾಮಿಕ್ ಕಂತಕ ಬೇ ದಾಯಿರಾಯ ಗುಳೆ
වර මොහම මසෙක්කෙත්තක වෙස් හම කුරියන්ගේ බදේ මියදු හිරිලෙන්දෝග වාන ෆස්සතේක මියුන්ගේ දමානේ මිස්කිතක බින්ගා එලිෆා හම හැම මිරේ රයිස් මිවඩන්නේ වේමණ්ඩෝගේ මිස්කිතක මසෙක්ක කුරියන්ගේ බදේ ඉරාත් කුරිය තාග අමලි මසෙක්ක ෆැෂන් එවස් වර බොඩු මිස්කිතේ දමානේ ෆෙමර මිස්කිතේ ෆස්සතේක මියුන් ජාගාග මිස්කිතේ දැන් මිරෂුක කිරිත් කුරවනා බෙහෙ මර්කස්ගේ ගොප්පෙවස් සුළුයෙන් දානේ දැන් හම යාකුග මිරෂ එකී ගුතුම් බේනුම තරගීග මශරූත වෙස් රයිස් ෆට්ටවා දෙවන් ಕಪತೋ ಮೇ ಹಮ ಇಸ್ಲಾಮಿ ತಾವುಲಿಂ ಫುಲಾ ಕುರೆ ಮಟಕ ಹಮ ವರಗಿನ ಮಸಕೆತಕೆಂ ಎಬ ಕುರವ ಅತುಲ್ ತಕ ಹಾಸ ಕುರೆವಿಗೆಂ ವೆಸ್ ವರಗಿನ ಮಸಕೆತಕೆಂ ಎವುಲಾನ್ ಕುರೆವಿ ಫೆಶಿಗೆಂ ದಾತಂ ವೆಸ್ ಅಲ್ಮೆ ನಮ್ಮಿದನಿ ಫೆನ್ನಮುಂ ಅತುಲ್ ತಕ මේ තවලේ මාගුලේ එක එක කැම්පස් තකායම් කුරුමායි ෆුර්සත් අය බෆහි කොදවා මිහාතන අයරුග මේ කමුග කිහාවරගේ කාමයාබිය ලිබිෆෙ ආද හරියටම මේ ਸਰකාර ෆැෂන් සර්විස් මේ වරබොඩ මාසේ කරමුදා දායරා ඉස්ලාමී තවලීම තර්බියත් ෆෙතුරුම් එඩියුකේෂන් මිනිස්ට්‍රි ගෙතරෙන් එබෑත තවලීම අබේ බෑත කුරිය මෙදනි දැන් ඉස්ලාමික් යුනිවර්සිටි ගෙතරෙන් ලාෆ අතොල්තකුගේ රතව කැම්පස් වලම මිහාර උංගු ෆාරුගේ සිස්තිනදුගේ ඉස්ලාමික් යුනිවර්සිටි කැම්පස් හිඟ මුන්දාන් කුරිය තවුගේ තෙරේග දැන් හැම හැම ඉරේග මේ විදුෆුෂිගේ ඉස්ලාමී මර්කසේ ගෑම් කරුම් මාසකේ යුලන් කරුගේ දී මිහාර එතාග බිනා කුරේ ෆොරි බෝඩ මිස්කි හගීගතුක එකම රයිතෝ එදමුන්දා තවර ගින දුවස් වෙජ්ජේ එයා රයිස් ඉජාබ දෙවවා එකන් එතන් බදල් කුරේ ඉස්ලාමී මර්කසක ඒ එතාග එබොරේ ෆැසිලිටි ගෑම් කුරේ වෙනා ජාග ඒ මිස්කිතකේ රාජ්‍ය එම්ම බෝඩ මිස්කි එෆාර ෆස්හස් මිහුන්න නොර නමාත් කුරේ මිස්කිතේ ඉරිග එබොරේ ලයිබ්‍රරි ගෑම් කුරමා කුලා ස්කිල්ස් ගුරුවනා බේ මරුකසුගේ ගොයිප්පෙන් එතන හිඟම එබදේ එහෙම ලයිබ්‍රරිය ඒතර ෆැසිලිටි එතන මේ දෙනි තර්බියත් කුරියක් ගෙන්දියුමු බාරක හෙදමට්ටක ಶುಕ್ರಿಯಾಗೆ ತೋಜೆ هذا بفرنا هم أواجتون كنستم ومجندني رئيس الجمهورية أطلت كم فشافة دكتور كثيرين يمنيك فان تا ويمندو فداعتون رئيس مرحبا دنيا متك هم أرشوك وارا كينا عادتك هرايتون بندر سر كلن मेरा शकी हमामी आथोड़ के मैं आबादी बोडो एरा रशके आबादी के अगंड का सामने के मती गौले रहल में ना काउंसिल में मालूमात नहीं मेरा शुका तेरियोले रशके रही तो कि आबादी के अगंड का आबादी के नोदे है फस इन सत्ते हामी हूँ हमा मैं रशुका तेरियोले मंदा का एक तो रशुका एक की मत सके को के आमदनी हो देगी फुदन तेरी को तेरियोले मंदा कम फाह कुरवे यदि रशुका मिहाँ बड़ा आबाद वे तेरियोले के बबक विश्वगे मिदनी राशि कायम करे फवा एक तावले में गोतो ना आदि हम पाया एक तो सोच बाबू अदर इसके में दातुर फुल के में बोडो बेगेंगे बते मी गोता पूरी रात शब्देंगे तो रमी बेनम वा थारे गीत के ना मटका एक रही तो ना काउंसिल तका मशवरा कुरवा कुरिया गेंदेवो में दातुर फुल के तेरेंग हम होरी हारा शेगविस रईस जमहूरिया के काउंसिल आए बदल कुरवा अंगेनो के तारे के मसके कुरा टिया बदल कुरवा अदे हम एक इतुरा रशुगा एक मुअस्ससात को के इस वेरिन्ना रईस जमहूरिया ए बदल कुरवा वाकी दायरा तक रश बेनु वा मुहिम कंत तक के मालूमात तनी ओलम फिलवमो रईस के मेदा तुरुफुलगा दें मिरशुगा कुरियंग ओन्नानी रशुगा मी अतोलुगा राज्य ट्रांसपोर्ट लिंक आरटीएल गे खिदमें इफ्तिताह कुरुं मैं खिदमें मैं इफ्तिताह कुरविगें दायर मी सरहद्दुगा तजुर्बा दातुरुता फिशमा मी हमद जही फवनी हमा मैं 27 वन दुहम फशागें तुम 27 वन दुहम फशागें दे अक्टोबर हमें हमा तजुर्बा दातुरुता मी अतोलुगा कुरिय गेंदाना मीगा बेनमा कव्वेगे मिदनी हमा रस्मी को अमी अगुणागे खिदमत फिशमुगे कुरिंग මේ කන්තත්තක් අදිමා විදාන මාසතක කොංච හොන්ත කනෝනි ඒකන්තත්තක් කුඩ කුරුමට්ටක හම කුරියගෙන් දෙවේ මාසකත මේ දතුරු තම කුරියගෙන් තනි හම කොමෙරාශක වෙස්වා කියදත කක කාණ්ඩා එලිගෙන් නමස් රස්මී කොන් හිද්ම ෆිෂ්මා එකීග හම ටිකට් බල්ලවේ දතුරු ත ෂෙඩියුලා එකත කුරියගෙන් දෙවේ නෙගතුම් රස්මී කො මියාතුරුක ආර්ටිල් ගේ හිදම හම ෆිෂිගෙන් තානි ඔක්ටෝබර් මහුගේ දෙවන ඔක්ටෝබර් මහුගේ 7 දුවහම් ෆෂාගෙන් ෂෙඩියුලා දතුරු ත කුරුන් කුරිය තානි आरटीएल के खिदमता एकीगा मी मुली अतोलवेस वरबोड कुरियरुन तक दाणे दतुर फतुर के निजामकुं अरत्तग बुलादविगेन दार मीग वरबोड तिलुई फसेहतंगे बलिबिगेन दे आदि दतुर तोके रूट तवेस सरकारो मे खंडालनी सिही खिदमतंग होदुमा लुई फसेहा वागत शादिफ
एयरपोर्ट फदा मी एक खिदमत का लुई फसेहा वागोता अदि मी खिदमत देविगे विस्मिदानी हमा वरंग आगु हेयोको रईतुना फोरा फशेक्का एदा तुरता कुरेवेगोता कम फाहा कोला मी उलंदुता फरमा कुरे विस्मि वणी विहा फसेहको हमा रईतुना खिदमत लिबेगेन दागोता वेमंडुओं के आबादी क्या कंडका सादस्ते क्या मच्चंगे बारा अदि मेरे शुका हम अधिरुले आबादी निस्बतुं हमारा शुके बोडु आबादी मिउलेनी हमारा शुका वज़न वेरिवेगे क्या कंडका आबादी के नोदे फस इंसत्ताइन हामी हूँ मैं अधिरुले मुंतानी हम अमिल्ला वज़नु का एक वजीफ़ा तंग अदा कुरमा आदि हम आमदनी होता है मी रशकी सालिस तीन हेक्टर के रशें मेरे शुका आबादी इतना मुंदायर का रशा तरक्की का कुतुंग हम मुहिमो एक में गुतका काउंसिलों अमी फाह का कुरवनी रशुगे रशबिंग इतरु कुरुमा आदि हम मी के इतरा रशुगे मागु हेदुमा वेमंडो किं बिदो कोज़े के इतरुं हम हॉस्पिटला स्कूल वस मी हम स्कूल के मास केतवस मत स्कूल का मी किया वादिन मामी बेनु वावासीले तंग इतरा तरगी कुरेविगिन दिवमकी हम मिरुष्के रईतुं हिदे मुंदाक में कं फाहकुल्ला मिहार हम मिरुष्का में कुरिया गेंदनी रईसो जमहूरिया या तावे मंडोइंग मरहबा देने मुंह यफ़हु दें हम कुरिया तानी यफ़हुदें कुरिया तानी मिरुष मी अतोड़ुगा राज्य ट्रांसपोर्ट लिंक आरटीएल के खिदमत रईसो जमहूरिया फटवा देवों मी हिदमत सरकार फोर को दमों में गेंदनी मॉड्यूल्स ट्रांसपोर्ट एंड कंट्रैक्टिंग कंपनी MTCC हवाल को की मी हाथनंग आयरुगा हमा राज्य के गिना तोड़ तकेगा मी हिदमत मिवनी फिशिंग को सा अदे बाकी मिहिमेने हाथोड़ तकुगा विस मी हिदमत कोरिया में गैगड कंग हमस्तो होगे तेरेगा फशा मुली राज्य मी हिदमत फुला कुर्रमुंताने कमा सरकार में सदी हमारा इस जमहूरिया विस एकेरार रशुका मी दक्कवा वाहक फुलगा मी दानी अगीं कंग राई तोड़ना देवमो मी अतोड़का RTL के खिदमत मिया दिफ्ता कुरेविगें दायरे रशुका मी अतोड़का तजुबा दातुरता फिशिगें दानी हमा मी महके हताविस नदोस नतमी होने हिरो दुआ हम फशागे गुतुं हमा मिया एको की गएं हफ्ता या तजुबा दातुरता के गे गुतुका दातुरता कोरिया गेंदाने तजुबा दातुर के बेड़ मका विस्मी गेंदनी मी रोड तका अदे हमा मी हिदमत एक शिगे वागुतका देवे तो रस्मी को फिश मगे कुरिंग कशवर कुरुं अदे मी रस्मियात अशरफ को देवानी रईसो जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ को वक्त कोलेगी तेरेगा आलमेंट बेफना हमें मी रस्मियात के नस्तेना मी सरहद का मी हिदमत फिशिगे मिदनी दे रूट का बहालागे अदे हम तीन रूट का बहालागे अदे हम मी हिदमत का मी बेणु को रहना मैं स्कोरी मागू का हम इतर उड़न तक एक ही गमी हिदमत फुला को विगिन दाने का MTCC में सब फाहग कुरवा राइस के मी दातर फुलका दें मेरे शुगा कोरिया में दानी हम एआपो माफ करो RTL के खिदमत में तलका फिर टका में बा वारस में तर में वागुतों के नस्तेना अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर يا أيها الذين آمنوا اتقوا الله ولتنظر نفس ما قدمت لغد واتقوا الله إن الله خبير بما تعملون ولا تكونوا كالذين نسوا الله فأنساهم أنفسهم أولئك هم الفاسقون لا يستوي أصحاب النار
أصحاب الجنة أصحاب الجنة هم الفائزون. अल्लाह सुब्हानहु व तआला हमदास कुरकुरम मिम्मत को मैं नबिया मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सलवात सलाम वेदुन कुरम अदवी सलवात सलाम गा मैं नबिया गा आला साबुना एमे ताबीन शामिल कुरम मिहास हफ्ला के सरफ मेहमान दिव्य राज्य के इज्जत रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज वडांगति बे वेमंडो अदि तातलो गलोबट एमे रयतुम अस्सलाम वालेकुम कीत गुरुवान के बरकातुम रस्मियात फट्टवा देवी वेमंडो स्कूल के ग्रेड हाई कुरम आरटीएल के फेरी की हिदमत तातलोगा रस्मी को इफ्ताह कुरम रस्मियात मरहबा मी हिदमत की मुली कोलमडुग रयतुंग वरब्बड उम्मीद का पुलिफावा हिदमते ए हलवी अदि जमानी आरटीएल की फेरी की हिदमत हम गाँव में मिकम के सब मियतलोगे हुरिहा रयतुन्न एजसुंग अनिरस दतुन कुमुगा वरब्बड लियका हिंगम जी लिबिगेन दाने का यगिंग एजेंडा का आरटीएल के हिदमत इफ्ताह कुरम आरटीएल के हिदमत इफ्ताह कुरम का दिव्य राज्य की इज्जत रईस जुम्मद अरी डॉक्टर मोहम्मद मोइज गारी हूँ वराउद्दीन कमाय को धन्यवाद अदे हम मिया एको एकीगा मिया तोलुगा हाई स्पीड फेरीगे हिदमा मिवणी फिशिंग सद मि हिदमा इफ्ताह कुरिफा रस्मी को मि हिदमतुगे तजिबादा तुर्ता फिशो मि ओन्नाने होयगुतुं एंग हफ्ता ಗೆಂತಾಣಿ ತಜಿಬಾದ ತುರ್ತ ಅದಿ ಫಹುಗ ಹಣ್ಣಮ ಹೋಗೆ ಹತರುವಣ ದುವಹಂ ಫಶಾಗೆಂ ಫೀನಾ ಗ್ಯಾಗೆಂ ಶೆಡ್ಯೂಲ್ ದ ತುರ್ತ ಮಿ ಅತಳುಗ ಫೆಶಿಗೆಂ ದಾಣಕ ಫಹಕೊಲ್ಲ ಮಿ ರಶುಗ ಕುರಿಯ ದೆಂ ಒಣ್ಣಾಣಿ ರೈಸೋ ಜಂಹೂರಿಯ ಮಿನಿಷ್ಗೆ ಕೌನ್ಸಿಲ್ ಆಂಗೆನುಗೆ ತರಗಿಯ ಮೆಸೆ ಕುರಾ ಕಮಿಟಿಯ ಬದ್ದಲ್ ಕುರೆವಂ ಅದಿ ಫಹು ಮೀರೆ ಮಿರಶುಗೆ ರೈತುನ ಬದ್ದಲ್ ಕುರೆ ಮಟಕ ಮಿ ಬಾವಾ ಜಲ್ಸಾ ಒಣ್ಣಾ ನಲ್ಮೆಗೆ ಜಲ್ಸಾ ವೆಸ್ತಿ ಬೆಫುನಾ ಹಮೆ ಫಗುತುಂ ಗೆನಸ್ತೆನ ಮಿ ಹಸಾಬುಂ ಅವೆ ಮಂಡೋಯಿ ರೈಸೋ ಜಂಹೂರಿಯ ಮರ್ಹಬಾ ದೆನೆವ್ಮಾ ಅದಿ ಹಮ ಏಗೆ ಇತುರ ಆರ್ಟಿಎಲ್ ಗೆ ಖಿದ್ಮ ಫಿಶ್ ಮಟಕ ಮಿರಶ್ಕ ಮಿ ಬೆ ವಿರಸ್ಮಿಯ निमाला हन वक्रिलाना एमे बेफना वर बाद जे वक्त कड़ खाए दें अस्सलाम वालेकुम ರನ್ನಮಾರಿ ವಾಹಕಾಗ ಬುಣದನಿ ದಿವೆಹಿಂಗೆ ಬೋದಾ ಜಮಾನುಗ ದಿವೆಹಿಂಗೆ ಅಕೀದಾ ಹುರಿಗೊಯ್ ಎಕ್ಕಲ್ ದಾತ ರೋಮ್ ಫೆರಿ ಎಹಿಮ ಎನ ಮಿಯಹನಿ ದಾತ ಕಿಹಿನೆಂ ಹೆವಿ ಬುನಿಮ ದಾತ ಪ್ರಣಿ ಮೇದು ಗುರುವತುನ್ ತಿಮನ್ನಾಗೆ ಹುರಿ ಅಂಹೆನ್ ದರಿಯೆ ಮೇದು ವಿಜಹನಿ ಬುದುಕೋಲ ಗೆಂದ ರಾಜ್ಯಗ ತಾರೀಖ್ ಇಲ್ಮ ಬಲಾಫಿಯ ತಾರೀಖುಗ ತೆರೆಗ ನಿವಗುತ ಕುರವೆ ಎಮ್ಮೆ ವರ್ಗದ ಇಲ್ಮಿ ಬಹಸಕಿ ರಾಜ್ಯ ಇಸ್ಲಾಂ ಕುರವ್ವಿ ಬೇಕಲಕಿ ಬರ್ಬರೀತೋ ತಬ್ರೇಜೀತೋ ರಾಜ್ಯ ಹಿದಾಯತ್ಗೆ ಮಗ ಬುಧ ದ್ವಹುಗೆ ತೇವಿಸ್ ಕಡಿಸು ಮಿನಿಟುಗ PSM ನ್ಯೂಸ್ ಸಿಂಗ್ දිවේ රාජ්‍ය
ರಾಜ್ಯಗೆ ಕೌಮಿ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಫ್ ಮಾಲ್ಡೀವ್ಸ್ ಮಾಲಿ ಹೇಲೋನ್ ತೆರಿಕಂ ಇತುರು ಕುರ್ಮಶಾ ಬ್ಯಾಂಕ್ ಹಿದ್ಮೆತ್ತವಗೆ ಮಾಲೂಮಾತ್ ಕೆನೆಸ್ತನಿ ಬ್ಯಾಂಕ್ ಟಾಕ್ ಬೆಲೋನ್ ತೆರಿಗೆ ಹಿತುಗೋಫೆದೆ ಸ್ವಾಲ್ತಗೆ ಜವಾಬ್ ತವ್ವೆಸ್ ಮಿ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಎದುರುಕೋ අළුගන්මෙන් තිබෙපුරුනා ගුලිගෙන් ගෙනස්තේ ප්‍රෝග්‍රාමෙ බැංක් ටොක් ප්‍රෝග්‍රාම ඉන්තිසාර කොල්ලවා ವ್ಯಾಪಾರಿಯ ಫೆಶಮಕಿ ವರಂಗಿನ ಬಯಕು ಕೂಡ ಉಮ್ಮಿದೆ මෙම කුඩයිරුස්සුර අනේ උපදුන ප්‍රශන්න මේ ඉන්ඩස්ට්‍රීග හම අමිල්ල ව්‍යාපාරිය ෆෙෂන් කාමියබ් කමයක ව්‍යාපාරිය කුරුමකි හුනර වර්ගින මිහුම් බුණාන කෑසයි මියන් එව බේනුවේ පැෂන් එනුන් එබ්බස් කම මිය කස බේනුව අස්ත ව්‍යාපාරි වෙනින් ප්‍රෝග්‍රෑම් ගම ගෙනස්තේනි ව්‍යාපාරිගේ ෆන්නි අද ඉල්මි ලෆා තජ්රිබා කුරමුන් එලිබේ තජ්රිබාගේ මච්චක් ෆුලා කුරමුන් එන්දියුම් අවොඩ දෙන්නේ ಅಸ್ಲು ವ್ಯಾಪಾರಿವೆರಿಂಗ್ ಮೇನ್ ಸ್ಪಾನ್ಸರ್ ಕುಕ್ಕುಳ ಫಿಹಾರ ವ್ಯಾಪಾರಿಗೆ ದಾಯಿರಾಯಿನ್ ರಾಜ್ಯನ್ ಹೋದ ಮುಂದ ಕೊರಿಯರ್ ಉಂಟ ಹತ್ತಾಗ್ತರೆಗ ಫಾಹಕೊಲಬೆ ವ್ಯಾಪಾರಿ ಹಬರ್ದಕ ಕಂಫರ್ಟ್ ಕೊಂಕುರಮಗೆಂತ ಮಸ್ಸೆಗೆತ್ತ इक्तसादी वजीर विदालवी कुरियंग वेतिंग हरु राज्य के माली निजाम अंगन्नाने बदल तकाकुले रंगलु फिस्कल अंदाजा तकें हदा एगरी बदरुन जागा तनवस कुरुमा कागो गेनेस बेහෙට්ටේන මුද්දතු වරන් අවහ කුඩකුර වානකම තියෝ අලංජ හේවරු ඉතුරු වෙෆාවා කමෂා එහෙන් කමොන් රාජ්‍ය මිකම් දෙෆාදා කුරානේ කම කාස්ට්‍රෝ ලුබ්‍රිකන්ට් අවුමේ විකමු මිගෙන්දනි හම නවස්තේකගේ හත්තකුන් ෆෙෂිකෙන් මියදාමය මසක ෆෙට්ටුමු අලුබෙන්ඩ ෆාහ කුරගෙන්දී කමකි මේ කමග ඩිමාන්ඩ් එක වරන් අවහ මුදා ගමුතක ෆොනෝ ಬೇನೋ ಫತಿ ವ್ಯಾಪಾರಾಯತಕ ಫುರ್ಸತೆ ಉಳಿವಿಗೆ ಮಿದಿಯೈ ಕುರಿಯರಮುಂಗ ಅನ್ನ ಕುದಿ ವ್ಯಾಪಾರಿತವಗ ತಜ್ರಿಬಾಯ ಪುರಿ ಗೊಂಜ ಹುಂತ ನೀ ವ್ಯಾಪಾರಿ ತೆರೆ ಬಣ್ಣಂ ಫಶಾಯಿರು ಟೇಕ್ ಇಟ್ ಸ್ಲೋ ವಜೀಫಾ ಕವಸ್ ದಾಮುಂ ಅಳುಗಂಡ ದರಿ ಫುಲ್ಸ್ ಗೋಯಂ ಒಳೆಮುಂ ಅಳುಗಂಡ ಮೇಕಂತ ಮೆ ಕೂರನೆ ಮೆಟೀರಿಯಲ್ಸ್ ಉಸ್ಸೆಕೆ ವರಂ ಮುಂದಕು ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯ ಹೋದ ವ್ಯಾಪಾರಿಗೆ ದಾಯಿರಾಗ ಮಸಕೆ ಕುರ ತಜುಬಾಕಾರ ಫರಾತೋಗೆ ವಾಹಕತ ಕಾಯ್ಕು ಅಲಂ ಮಿ ದಾಯಿರ ನಿಪುಣ ಫರಾತಕು ಶೌಗರಿವಾಣೆ ಎತಕೆ ವಾಹಕತಕೆ ಗುಣದಾಣ ಅಂಗಾರದು ಹೋಗರೆ 22 ಗಡಿ ಸೊಮ್ಮಿನಟ್ಕ PSM ನ್ಯೂಸಿಂಗ್ ಗುಣದಾಣ ಮೇನ್ ಸ್ಪಾನ್ಸರ್ ಕುಕ್ಕುಳ ಫಿಹಾರ